मछरी झोले बर एमन जाही, अउ हमर मछंदरीन मन ह ओला बेचे बर जाही। पटेल मन टेड़ा टेढ़ी, तो पटेलीन मन बजार करे बर जाही। राउत मन दूध दुही, गरवा चराही, त रौतइन मन ह फेर दूध बेचे ल जाही। तो शुरू से छत्तीसगढ़ में महिला मन ला हमेशा बराबरी के स्थान मिले हे, घर में, परिवार में। आज महिला समृद्धि सम्मेलन, अउ ये सम्मेलन के माध्यम से अभी हमर जैसे कि अनिला भाभी बताइस, दीपक बैज भी बताइस, महाराज साहब भी बोलिस कि आज घर ला चलाए के काम महिला मन करथे, लइका मन के देख रेख से लेके ओकर पढ़ाई लिखाई तक, सियान मन हे तो ओकर मन के इलाज दवा पानी करे के काम, घर में यदि काम करइया हे तो ओकर भोजन अउ ओकर टिफिन जोरे के काम सब महिला मन करथे। सगा सोदर मन के मान सम्मान, मान गौन करना हे, सब महिला मन के जिम्मा रहिथे। नौकरी भी करत हे तो पहली चाय नाश्ता कर ली, सबके भोजन बना ली, तब वो जाके 10 बजे फिर नौकरी में जाही। आही तहन फिर उत्ता धुर्रा, थोक बहुत आराम करही, नहीं करही, फिर शाम के भोजन के व्यवस्था महिला मन के हाथ।